बंदलो नहीं रही जा। और जो मैं जो कहत तो, तैं इते काय खां आ गई? अरे वो मोरो टाइम पास नहीं हो रहो तो, सो आ बैठ गई इते। टाइम पास नहीं हो रहो तो घर को काम काज करो, काम वाम कर लो तैने के नहीं करो आ? अब काम तो हो रहो हुज्जे, बा तो है देवरानी, सो बा कर रही हुज्जे। देवरानी है तो अपने मन से नहीं लगत है कि बता इतनी सी तो बा जान है, ओ यहाँ तैं परेशान करत रहत। तो अपने मन से जो नहीं लगत है कि ऊके संग काम में हाथ बटाओ चाहिए। अच्छा, जब हम ब्याह करके आए ते तब भी तो हम हल्की सी हती ती, हमारी उमर कितनी कम हती ती, फिर भी हम काम करत ती, पूरो घर को काम समाए रहत ती। और ऊकी दया लगन लगी तुम्हें, हैं, मोरी तो कभऊँ दया नहीं लगत आ। और वैसे भी अब बा आ गई सो बा करे काम, बा नहीं आई ती सो मैं करत ती। तो मैं जो नहीं कह रहो कि तैं ऊसे काम ना करवा, मोरो कहवे को मतलब जो है कि मिलजुल के काम कर लो, ओई ओई से ना तैं करवाउत रहिए, फिर तैं हुकम से मारत रहा, जो कर लो, वो कर लो। जीजी तो कहूँ नहीं दिखाती हैं, पता नहीं कहाँ हैं। कहाँ चली गई? और सुनो, तुम है ना कम मुँह चलाओ करे, नहीं तो ऊके बदले है ना तुमसे काम करवाऊँ मैं। मोए का करने तो जैसो दिखा। आय हाय, तको तो, मैं इते बैठ गई तनक देर, सो जो मोए पछाए पछाए आ गई है, जो तो है नहीं कि काम कर लेवे। हाँ, हाँ जीजी, काम तो मैंने पूरो कर लओ। वो मोए तनक मोटरसाइकिल की चाबी चाने थी, बजारे जाने तो। कहाँ चाने थी तोए चाबी आबी? कहाँ जाने बजारे? मोए लो नहीं है चाबी आबी। बहू, बेटा मैं जो कहत तो कि शाम को नीरई ले गओ तो चाबी, सो ऊने कोना लौटा के दई है, ओई लो है चाबी, सो पूछ लो कि कहाँ है और चली जाओ, जाओ। ठीक है। हाँ, हाँ, चली जाओ, घूम आओ, जाओ। अपनी शकल दिखाइयो तनक ना, हाँ। तुम्हारे बाप ने दई थी मोटरसाइकिल, जोन कह रहा है कि ऊ लो है चाबी और ले जाओ। अरे तो ले जान दे, तोरी मोटरसाइकिल कौन घुरी है जात? तो बा खराब ना हो जावे हैं। और वैसे भी गाँव की गली इतनी ऐसी हैं, ऊबड़ खाबड़ सी, कहूँ होते ही बिगड़ जाए मोटरसाइकिल सो आफत। और वैसे भी दहेज में हमारे दद्दा ने बड़ी मुश्किल में तो दई हती थी, पैसा टका लो नहीं थे फिर भी दई। अरे तो सुधर जे है, तैं का है, हाँ बिल्कुल अपनी यहाँ तैं लूचे डारत। हाँ, अगर मोटरसाइकिल बिगड़ गई ना तो मैं तुम्हें सुधार देहूँ ढंग से। ये कछु ना हुइए लक्ष्मी, तैं हल्ला ना कर बस, 24 घंटा तैं ले नहीं सो रातू बहू खां। मोटरसाइकिल पे इतनो घूमने आउत सो अपने बाप से कह देती, सो उनको बाप दे देतो मोटरसाइकिल। अब तोरे बाप खां थोड़ी, सबके बाप धन्ना सेठ हैं। धन्ना सेठ नहीं है हमारा बाप, लेकिन हमारी फिकर करे तो हमारे लाने दई है मोटरसाइकिल। हाँ, सो तोई तो यहाँ घुमाउत रहा और कछु ना काम करो। और वैसे भी मोटरसाइकिल को भी पूछे तो मुँह बोलन देओ करे, मोई मोटरसाइकिल है, तुम ना बीच में टांग घुसेड़ो करे। हाँ, बोल ले करो, तैं जा तो अपनो काम कर, काम वाम तो करत नहीं है, तैं फालतू को बकवास करवे आ जा। अच्छा, नहीं तो तुम कर लेत काम। मोए तो जो आदमी भूत सो लगत। चलो बजारे चलने मोए। काहे, शाम के चलबी, ठीक है? तुमने कल कही थी ना शाम के कि सुबेरे चलबी, तबे चलो। अरे तो इतनी जल्दी का है, बजारी तो करने कर लिया, अभी शाम के चलबी। नहीं, मोए तो अबई जाने, मैं जीजी से पूछ के आई मोटरसाइकिल के लाने, का पता वो बाद में मना कर दे। ए, चाबी तो मैं ही डारे है, बा मना करे चाहे जो कछु करे, चाबी तो मैं ही डारे रहत हमेशा। सो अबई चलो, मोए तो अबई जाने। तो इतनी जल्दी का है तोए? नहीं, मोए तो अबई जाने, अबे दुकानें खुल गई हुई हैं, शाम के मोए काम भी तो करने। अरे यार, तैं कौन मानत है एक दे की। कहाँ जा रहे हो? बजार जात। अच्छा, बा चाबी दिखाइयो तनक। काय? बजार नहीं जान देने। जाओ सो पैदल जाओ, निंग के जाओ, या फिर बस करके जाओ, हमारी मोटरसाइकिल ना ले जाओ। अरे यार, तैं तो भौजी बड़ी मोटरसाइकिल वाली हो गई है। दहेज में मिली सो मोए दे ही ना, भैया की है सो मोरी मोटरसाइकिल, उमें का है? इतनो शौक है ना मोटरसाइकिल चलावे को, सो है ना अपनी लुगाई के बाप से कहते कि अपनी हाड़ बेच के ले दो। अरे तो हमारे ससुर ने नहीं दई तो नहीं दई, तोए बाप ने तो दई, तो हमारी कहा है, अब का है भैया की तो हमारी। पहली बात तो हल्की ढंग से बोलो करे, तमीज से, तोरो मोरो ना करो करे, आप बोलो करे हमसे, ठीक है? हाँ बहुत। जीजी दे दो तनक मोटरसाइकिल, हमें बाजार तक जाना, फिर दे देबी, हमने तो कही थी इनसे। आय हाय, तैं कौन मोई बैन लगत जोन मोए तो पे तरस आ जाए है। अपने बाप से कह देती कि लेववा दो चार पज्जा, सो कहाँ इतनी झिकझिक करना पड़ती। तो देख भौजी, मोटरसाइकिल पे रोज रोज किल किल ना करे गए, ठीक है? और घर में मोटरसाइकिल है, तुम दो ही थोड़ी चलाओ, चलाओ तो मैं या भैया, तो चलाओ ना का? मोए नहीं चलाउने, लेकिन हमारा आदमी चला है। चलो ठीक है, ले जाओ, लेकिन है ना 5 लीटर है ना पेट्रोल डरवा ले, जो टंकी फुल होने चाहिए। देख तो हियाँ 5 लीटर पेट्रोल भरने है तो गाँव में बाजार लगत 50 रुपया को तो पेट्रोल ही ढंग से भरने है। अरे तो फिर भी अब देखो तुम्हें चलाउने है, उससे तो मैं इतना नहीं कह सकत। एक तो मोटरसाइकिल ले जाने। सो इत्ते पैसा धरे हैं कि 500 को पेट्रोल डरवाऊं मैं बजार के लाने में। देख भौजी, दिमाग खराब ना कर, और है तो जित्ते पेट्रोल लगत तुझे उत्ता ही डराऊं मैं। हाँ, बाप दादा ने देखी कौन है गाड़ी। और सुनो, गाड़ी को है ना पुर्जा ना घोए जाने चज्जी, नहीं तो दोई जने ना घोए देहों। ए, काय कौन मैं हुआ है तो ऐसो पाए के चलाउत। तो फिर भी ढंग से, आराम से। ढंग से है तो ऐसे कहे जैसे मुँह खा लेना हो। जहाँ धचका होंगे ना, सो उते उतर जज्जो, मोटरसाइकिल मूड़ पे धर लज्जो। हाँ, ठीक है। अरे, अरे, शर्म नाम की तो चीज नहीं है ना ढंग से। देख तो, देख तो, बिल्कुल जान निकरी जात तोरी है। लूँ मैं ही ना गाड़ी अब। देखो, गाड़ी है ना, मोए अपनी जान से प्यारी है, गाड़ी है कछु ना हो चाहिए, नहीं तो तुम हम ढंग से सुधार देहों। हाँ, तो एक कूद हो जा। चल आते बैठ, तुम्हारे चिल्ले आने। मैं बैठ जाऊं? हाँ, बैठ जा, ले, बैठ। तको तो महारानी है तो राजा लग गए। मोए उतने दूर लो जाके नहीं बैठ सकती, तई से आ बैठ गई है। एक कूद हो भौजी, मोए का लेन दे। हाँ। अच्छे से। ये जिज्जी बहुत बुरई है, जब देखो मोटरसाइकिल पे हमसे और इनसे किलकिलई करत रात। का गुरगुरावे लगी? मोहा है ना गाई ना दे लज्जी, नहीं तो है ना सराप दे देहों तू। ढंग से। आओ, ढंग से, जान दे। आओ। आराम से चलाइयो, धीरे धीरे, कछु ना बिगड़ने चाहिए। अगर मोरी मोटरसाइकिल ना होती ना, तो मैं सराप दे देती अब्बई हाल कि मोटरसाइकिल पे से ऐसे गिरे कि मों बिथर जावे। लेकिन वो तो मोटरसाइकिल मोए बाप की है, सो मैं कैसे दे सकत? तो मोई गाड़ी ना खराब हो जाए है। हाँ। मोटरसाइकिल को तनक ध्यान रखने पड़े, नहीं तो खराब ही हो जाए है बा। ओ मताई रे, मोरे गोरे टूट गए। ए, उठा गाड़ी, उठा। मैं कहाँ से उठा दूँ? तुम उठा। ए, मो खुद एक ठैया पाँव चपो है। मोए तो खुद दो पाँव चपे। उठा गाड़ी तो, हमसे खड़ी नहीं होत, बना तो बिल्कुल नहीं। पाँव फंसे, कहाँ से खड़ी हो जाऊँ? भौजी यहाँ खा लेने, मुँह दिखा दे। अगर उकी कछु भी टूट गओ ना, तो जिज्जी मोरे प्राण खा लेने, मैं यहाँ गई थी मंगावे। अबे तो मोए पाँव की चिंता का है? तुम्हारे संग जितनी बारी आओ, उतनी बारी गिरा देने लगा तुम। तुम पे चलावो नहीं, सो बता दो करियो ना। ए, भौजी की मोटरसाइकिल ही खराब है, जा, चलाओ तो मुँह पे बन जा। मोरे पाँव टूट गए। उठा। अरे भैया, अरे गिर गए। चलो उठा, उठा। ओ भैया, ते उठाइए यार। अरे उठा। उठा। उठवा लइए यार। लगा तो नहीं गा कहूँ? लग गा हुइए तो का करिए, पाँव में था लगा, मुँह ला, मुँह। मोरे पाँव टूट गए। कैसी गाड़ी चलाते तुम? हैं, चलात नहीं बनत? तेल हो गिर गओ, जितने को तेल भरो नहीं है, उतने को तो मुँह लगा के गिर गओ। अब वो जिज्जी यहाँ है ना, प्राण खा लेने। ए, तोए उ जिज्जी की पड़ी है, तो मोर पाँव टूट गओ, तो जोई दिखाता। क्रैक हो गई मोर, हड्डी क्रैक हो गई मोरी। जई बारी तुम्हारे संगे होत, उतनी बारी पटक देने लगत मोए। जितने जो काम मोरे गोरे टूटे टूटे बच गए, अगर मोरे गोरे टूट जाती ना, फिर मैं तुम्हें बताती। अब ठीक है, अब ते ना चल लिया, ते मोए लो। जब प्रिया भौजी की आए ना मोटरसाइकिल। आओ। और तुमने गिरा दी, इतनी तेज आए, उन्हें देखो, अब तुम्हारी फिल्म बना देने। ऐसे कैसे? चल अब ना गिरे, चल। मोई जाने तुम्हारे संगे। ए, चल अब ना गिरे। अब गिराओ ना तो फिर देख लइयो। आओ, अब ना गिरे। आराम से चलाइयो भैया। ओ भैया, जो गई, हाँ। बताइयो ना कोऊ है, ठीक है? अब पता तो ना चलाई जाने। अब पतो कैसे चल जाते ना भाई, देखो तै भर ना बता दइए। आज जो टेढ़ो नहीं होगा, जो ना देख ले अभी। ए? लाला बताइयो ना है। अरे हम ना बताइए, हम तो ठीक है। हाँ, उन्होंने तै भर ना बताइए। तो ही घटा, हम लगा दूंगा तो। बताइए ना, ठीक है भैया। अब कुआ पे बाद में जो, पहले प्रिया भौजी ने बताया, मोटरसाइकिल पटक दई। चल जा रहा हूँ। अबे तक नहीं आया। अब लो तो आ जाने चाहिए। ऐसो तो नहीं के कहूँ गिरा दई हो मोटरसाइकिल। हाँ, ऐसो नहीं हो सकत। अगर गिरा दई हुज्जे ना, सो मैं देख लेहों ढंग से। पहली बात तो नहीं गिरा सकत, लेकिन अब लो काहे नहीं आए। अब जाके है ना, उते खाट पे बैठी जा रही मैं। आ जान दो ना, पहले तो मोए है ना मोटरसाइकिल देखने। भौजी बैठी हो? हाँ, हाँ, खड़ी हूँ। अरे हम तो पूछ रहे थे, एक बात बताए थे, तुम्हारे भैया ले गए थे गाड़ी? भैया नहीं हो मोरो, और वैसे भी मोरो तो एक ही भैया है, लाडलो, ऊ मायके में है, वो देवर है मोरो। अच्छा, उनने है पता गाड़ी गिरा दी थी तुम्हारी। का? हाँ, गाड़ी गिरा दी थी। कहूँ झूठ तो नहीं बोल रहे? झूठ नहीं बोला, हम उठा के आए। तुम देखियो गाड़ी में निशान बने हुए हैं। हाँ, तुम्हारी कसम, उनने गाड़ी गिराई, वे दो जने नीचे डरे थे। मोई कसम ना खाओ करे। अरे तो हम कहाँ झूठ बोल रहे, सही तो बोल रहे, उनके लग गओ होगो। अरे उनके लग जाए, मर जाए, मिट जाए, मोए ऊसे मतलब नहीं है। अगर हमारी गाड़ी यहाँ कछु हो गओ हुज्जे ना, सो मोए है ना, दो जन की खाट खड़ी और बिस्तरा गोल कर देने। तो तुम्हारी गाड़ी को तेल एल गिर गओ, तो हमने देखो तो तेल एल गिर गओ और निशान निशान आ गए गाड़ी में। अच्छा? हाँ। तो मैं देख रही, इतई बैठी, आउन दो उन्हें, मैं बता रही। हाँ, वे तो हमसे कहते बताइयो ना, लेकिन हमने तो बता दओ, हमने ही बता देन दो। अच्छा? हाँ। राम दी, तुमने सही बता दओ, लेकिन जब बात झूठी निकरे ना, सो हम अरे झूठी कहाँ निकरे, तुम्हें विश्वास नहीं है का हमारे ऊपर? हाँ, चलो आउन दो उन्हें, हम देख रहे हैं। ठीक है, तो अब हमारा काम हो गओ, हम जा रहे हैं। हाँ, हाँ, ऐसे नहीं जाने यहाँ, गाड़ी आ जान दो। अगर गाड़ी ना टूटी मिली ना, सो मैंने तुम्हें टोह दओ। और टूटी मिल जाए, सो भी हमें ना कहें कि इन्हें बता दओ। कछु ना कहें, लेकिन तुम इतई बैठो, ठीक है? अरे हाँ, हम जा रहे हैं, अब बता दइयो, देख लइयो तुम, टूटी ना मिले सो बताइयो। हाँ, ठीक है, चले तो जाओ। हाँ, ठीक है, हम जा रहे हैं। मोए तो इतनी जिद भर रही, देखो तो मोटरसाइकिल, हाँ, मैं तो है ना बिल्कुल पोछा लगाऊँ, झाड़ू लगाऊँ तो नजर उतारत, सुबह शाम पूजा पाठ करत कि मोई मोटरसाइकिल हाँ नजर न लग जाए। और ऊ ढोंन ने, संगे ऊ ढोंनी ने मोई मोटरसाइकिल पटक दई है। रुको, आउन दो, मैं देखत, इतई बैठी मैं। वो तो भौजी को डर लग रहा है, तो देख ना ले, नहीं तो वो खा खा लेने। अब जो तुमने जो टोर डारो ना, वो जीजी प्राण खा लेने। तुम्हें पता है, इतनी किलकिल मचने ना, तुमसे मैंने पहले ही कही थी कि संभर के चलाइयो। अब पता लगन दो। गिर गई तो ऊके लाने मैं का कर लूं, हैं? गिर गई तो गिर गई। अब मैं का गिर गई? कछु नहीं, कछु नहीं गिरी है। का भओ का है? कछु नहीं भओ। अब साफ साफ बता दो, नहीं तो ना से घलने ना से भनभना जाने। ए भौजी, बोलबे को ठीक है, लेकिन मारबे ना करिए, मैं बताउत तो जात, ठीक है ना? अच्छा, नहीं तो का कर ले हो? बताइयो का कर ले हो? मैं भी सुधार दूँ, मोरो भी मुँह चलत फिर तेज। तुम्हारा मुँह चले ना, सो मुँह में है ना, लोग जाओ पेड़ दे हो मैं। और सुनो, मोए जो बताओ, गाड़ी तुमने कहाँ गिराई और काय गिराई? कहाँ गिरी की ना बताओ तो, नहीं गिरी गाड़ी आड़ी। बताओ कहाँ गिरी गाड़ी? अरे जीजी नहीं गिरी, वो तनक लूम गई थी, सो मैंने संभार लाई थी। गिरी नहीं है। ऐसे कैसे नहीं गिरी? अबे तो तुम बातें कर रहे थे। ए, जब काजल नहीं गिरी, समझा ले, नहीं तो फिर मुँह चलत फिर तेज। जीजी तनक लूम गई थी, सो मैंने संभाल लाई थी, नहीं तो वो गिर जाती। अच्छा, एक बेथा की तो है ते, खुद को पल्लू तो समरत नहीं आओ, इन्हें गाड़ी संभाल लाई, रहन देते हैं। जो ढोर कहूँ को, लुंग रांदो कहूँ को, देखो तो लोगों आगाई तो होगा, ये पे गाड़ी नो सदात है, दो ना। देख भाई, ढोर की पे कही देने हैं? तो पे, और की पे के हो? नहीं रे, चाबी जा, दिमाग खराब ना कर, मैं भी धर दूँ एक ठैया। चाबी दे दो चुपचाप। नहीं देने। का हो गो रे, काय तुम्हारे लड़बे लगे हैं? देखिए भैया, देखिए को मुँह देख रहे। भैया का देखे? और वैसे भी मोए बाप की है गाड़ी, का कौन उनके बाप की है, जो उन पे कछु बोले? चुपचाप मोटरसाइकिल ले भैया, जा, चाबी ले ले। हाँ, ठीक है, हो आओ ते। हाँ, दो, हो आओ, काहे कि में लग जाए आग और संगे ही की लुगाई में लग जावे। देख भाई, तुम गाय की दे दे। तो हाँ, दे रे, कितने बार बता। भैया देख, रोक ले, मैं बताऊँ तुझे। चुप हो जा, ते काय मुँह चलावे लगी? कैसे इन्हें गाड़ी पटक दई? कहाँ पटक दई? ऐसी नहीं तो गाड़ी खड़ी। एन पटकी, जा का कर ले, जा। देख लो, देख लो, पटक दई। हमने तुम्हें सुधार के धर दओ। देखो जीजी, हम कौल देर से तुम्हारी सुन रहे। हमारे आदमी गारी ना दो, तुम्हें मोटरसाइकिल नहीं देने, सो ना दज्जो। अच्छा, सो लोई तो आ जाए तो मोटरसाइकिल मंगाए के लाने, मोटरसाइकिल दे दो, हमें होते जाने, कहूँ होते जाने। ये तो कौन में खा आगो तो ये मोटरसाइकिल? खा भी जाते ना तो पेट में से निकाल लेते हम, ठीक है? और वैसे भी तुमने गिराई कैसे? ए, लड़ो भिड़ो ना रे, चलो अंदर सब रे। अंदर कैसे जाने? अंदर नहीं जाने, जो लोग आंदो को ठटरी बन जाए कि मैं तो कहा भगवान सुने, मुँह चुप कर ले, तब तो मुँह में फरुआ मार देंगे, समझ गई? अच्छा, तो मुँह मारो। मुँह मारो। काय गाली गलौज कर रही फालतू? इनने हमारी मोटरसाइकिल का पटक दई, प्राणन से प्यारी है हमें मोटरसाइकिल। हाँ, सो घरे से मड़ा ले हुए थे। प्यारन से प्यारी है ये। तुम बकवास नहीं करो, नहीं तो गलो दबा दो हमने तुम्हारो। ए, तैने भैया को गलो दबा है, कैसे कही है? मैं तो गलो दबा के मार दूँ, तैने भैया कैसे कही? ए, छोड़ो, छोड़ो। छोड़ ना, दबा दे, दबा दे, मार डाल। बेरा केड़ा, अंधो बेरा का बताओ, सही में लूला लंगड़ा कहूँ को कुत्ता सो बेरा सो, खदेला कुत्ता। यही सुनो, मैं इको अब की दे मुँह दबा दूँ, मैं मुँह गुस्सा आई थी। अबे जा रहे हम थाने और रिपोर्ट लिखवा के आ रहे हैं। जा, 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 जा। अबे थाने चले जाए ना, पूरा खानदान। हाँ, जा, चली जा, जा, करे, जा। हमारी मोटरसाइकिल कैसे बिगाड़ी हो? तुम इधर खड़े खड़े तमाशा देख रहे हैं, जो गलो दबा रहा हो, दो या इनको कहूँ जो तो नहीं है रहा दो कि हमें मार के खा जे हो। अरे हाओ, देख तो हम मार के खा यहाँ खा ना, यहाँ ओ, कराई मोटरसाइकिल मोते ऐसी नोनी टिकी नोई दिखा रही है। तो मैं तो यहाँ तुम्हारे कटा फूटे, फूटे, हाँ, बिल्कुल। बताइए तो ना कहाँ टूट गई। जो शीशा टूट गया, देखो तो लुमन लगो है। ये जो ऐसा ही रात तो है स्वाद गाड़ी में के का कैसो रात, जो को चलाओ तू के नहीं है पता है। हाँ, तुम्हारे बाप की हाड़ है, ऐसो रात, वैसो रात। कह मोय नहीं है पतो। वो से तो मोय चलवा ले बस। बापन लो किलो जाते। तुम तो हमारे लो चुप ही रहते हो। देख भैया, मैं तो नहीं तुम्हारे बाप लो कबा। तुम हमारे बाप लो कैसे जे हो? हमारे बाप ने तो जा गाड़ी दई, तुम्हारे बाप ने कौन कछु दओ है? ऐसी तुम्हारी लुगाई, ऐसी भेरट्टू सी, कंगाल सी, ऐसी तुम। सुन भौजी, जो का तो नसीब साजो है कि हमारा भैया मिल गो साजो सो, तो ज्यादा मुँह चलाउं लगी। तुम्हारा भज्जा एक नंबर को ढोर है, हमारी तो किस्मत फूट गई है जो ढोर बिद गओ गरे से। हाँ तो डंडा उठा ले आइए रे, फिर ढोर मैं चराई लूँ अच्छे से। भैया तो सुधारत काहे नहीं है? मैं कहा सूखी सी तो है, अब एक लट्ठ दे देना, सो उत्ते में तो काम लग जाने। देत रहा है इतने तो। तुम तो हैं फूले से, हैं? देख पहले पड़वा सो मैं। तुम एक साइड हो, तुम्हारा तो ऐसा जो तुम्हारी लुगाई को बाप बहरानो, ऐसे हमारी मोटरसाइकिल फोड़ दई, हमारी मोटरसाइकिल अब बेच के खाबो चाह रहे थे, जोगा चाह रहे थे। सुनो जीजी, बहुत देर से हम तुम्हारा सुन रहा, हमारे बाप के ऊपर ना जाओ, नहीं तो फिर देख लइयो तुम। ते का करे, का करे, ते बता, का करे? फिर हमसे बुरा को ना हुज्जे, फिर हम बता भी का करे। तोसे बुरा तो ई दुनिया में को हुज्जे ही ना। पहली बात तो हमें जो बताओ, तुमने मोटरसाइकिल गिरा दई, तुमने साफ साफ अगर हमें बता देते कि हाँ भौजी गिर गई, माफी मांग लेते हाथ जोड़ के, पाँव पर लेते हमारी, सो हम माफ कर देते। ये तो काय कौन टूट गई तोरी गाड़ी, तो माफी मांग लेते, जो कर लेते, वो कर लेते, तो सामने किया माफी मांगने, भाग जा, मैं धार दऊँ एक ठैया। और मोए तो एक चीज समझ में नहीं आउत, गाड़ी तैं ले गओ तो एक घीने बता दओ कि हाँ गाड़ी गिर गई। मोए सब पता, जो न बता दओ, मोए सब पता, मैं सास तो सपना हो गया तो का गाड़ी गिर गई। मोए तो भले इंसान ने बता दओ, ऊ नहीं फिरत रहा था ये तई। ऊने बता दओ, जो तो कहा ऊने बता दओ, नहीं तो मोए पता ही नहीं चलने तो। मोए तो दिखात रहे, कलुआ को लड़का ना, वो ठलुआ, वो ये घूमत रहा तो सही। हाँ, वही प्रहलाद ने बताओ, वही भर ने देखो, यह तो की ना देखो। वही ने बताओ, तुम्हारी बातें भी तो करता रहते, सो हमने अपनी कानन से सुनी। ये नहीं गिरी यार, इतनी ज्यादा नहीं टूटी टाटी, कछु नहीं भाव, ते चल तो, कछु। ऐसे कैसे नहीं टूटी? बस ले, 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 जा टूटा, जा, कर ले, जो कुछ करना हो। मैं, ये मार डाल, देख भाई, मैं बताऊं क्या, ये मार डाल, दबा, दबा। इको मुँह भी बहुत चला दी, इको मुँह, दबा दे, दबा दे। कर ले। ओ मताई रे, खा लो रे, खाबो चाह रहे दो ही जने। यही से तो जब देखो लड़त रहा था, मैं मोटरसाइकिल पटकत रहा था ठीक से। देखो तो सीट पुचक गई, वो हाँ, बैठ जा, हाँ, बैठ जा, ते चला ले, जा, बैठ जा। मोटरसाइकिल कारी हो गई घामे में, तुम्हें शर्म नहीं आई क्या? कारी हो गई? अब तो जीजी बहुत होगा, जब से मैं सुन रही, कछु नहीं भओ मोटरसाइकिल, जितना तुम सुना रही। ऐसे कैसे नहीं कछु हुआ? तुम्हारी बाप की होती गाड़ी और मैंने पटक दी होती, फिर आउती अकल ठिकाने। हमारे बाप पे ना जाओ, नहीं तो फिर तुम देख लइयो। अच्छा, चलो, चलो, हम देख ही ले रहे। तुम्हारे बाप पे तो हम ही जाने। क्या जाने हमारे बाप पे? इतने दूर हो तो कौन जीतने आता, कहाँ लड़त होता है? ई है ना, यहाँ संभाल लो, नहीं तो एक बेथा में ना बिलट जाने। हाँ, तो तुम्हें मार है का? और सुनो, अब बिहाल जा रहे हैं हम थाने, हमें रिपोर्ट लिखवाने तीनों जन की। ये एक तो हमारा घर तो बहुत, एक तो हमारी मोटरसाइकिल में पटकत। हाँ, सो हमें भी रिपोर्ट करने के जाते 24 घंटा हमारे परिवार वालन से लड़ता ही रात। अच्छा, जो जे तुम्हारा परिवार और मैं तुम्हारी खुद की लुगाई, यहाँ से कछु नहीं। तो तोरो जो मुँह चलत ना, जो सब कछु मुँह करवा रहा और कछु नहीं है, उको कछु नहीं बिगड़ो गाड़ी को। मैं देख रहा हूँ इतनी देर से, इतनी देर से तो बवाल खड़ो करे थे। गाड़ी तो मूड़ पे ले जाने का है? मूड़ पे नहीं ले जाने, बस गाड़ी है ना, तुमसे भी जरूरी है, इतनी अच्छी गाड़ी है हमारी। हाँ, पैसे बाप ने तो दई थी तुम्हारी। खा ले सोऊंगा, सब्जी बना के खा ले। हम जा रहे हैं अभी थाने, हम रिपोर्ट लिखवा के आ रहे हैं। हाँ जा, लिखवाया जा। गाड़ी स्टार्ट करो, मोए अबई जाना थाने और रिपोर्ट लिखवा के आ रही मैं अब बेहाल। अब मैं नहीं जा रहा, तो लिखवाए सो तै लिखवाया जा। ऐसे कैसे नहीं तुम जा रहे यार? मैं नहीं जा रहा, तोरे बाप की गाड़ी है ना, सो जा, ले चला ले, जा। ससुरी में मुको देना आगी और लगा के धर देने। ए, हमारी गाड़ी के बारे में एक लफ्ज ना बोल, लफ्ज नहीं तो थूथरा मिटा दे हम तुम्हारो। हाँ, जैसे ही तुम्हें अपनी या गाड़ी प्यारी सो ऐसे ही हमें अपनो भैया प्यारो। हाँ, सो हमें तो अपनी गाड़ी प्यारी है, हमारी गाड़ी है, कछु भी हो जाए ना, सो हम सुधार के धर दें। हाँ, सो जा अपनी ले जाओ गाड़ी, हमें तो अपना भैया प्यारो, हमें भैया से बढ़ के थोड़ी तोरी गाड़ी हो जाए। ठीक है, हम अपने भैया लगा रहे फोन कि हमें इधर से लुबा जाओ, नहीं तो तुम वहाँ तो मिलके हमें खा जाओ और हमें थाने में जाने होते रिपोर्ट लिखवा देना गली में। हाँ, जा लगा दे, तो वो खाए नहीं, तोरी गाड़ी खबी जात, मुँह जो लगा तोर। हम सुधार के धर रहे हैं सब जना ना, और यहाँ भी हो, यहाँ कन मुँह है ए, मैं तो दांत और तोड़ दांत, एक आधे दांत, भैया समझिए के बोलत नहीं है, सीधे तो समझ लो, मैं तो धाई दूं तो एक ठैया। सुधार जे। ते तो चुप ही रह, चेपला सो कहूँ को मिटोसो, खुद तो मिटोसो है, गाड़ी मिटा देत। जान दे हुए ते। जा रही मैं, अब बेहाल जा रही। आजा भागे जा, का कर ले तो ओए, चलिए। ऐसे शराप देओ ना कि धरती में गड़ जाओ खड़े खड़े, भस्म हो जाओ। हाँ जीजी, शराप वराप ना दइयो, हम सुधरा देबी तुम्हारी गाड़ी। ए, दे तो दे, हम दे, का कहें ले दो। अब तो हम दे हैं शराप, और थाने जा रहे सो, ओए, शराप से लग जाने, फुक जाने तुम ना। ते कहे, हाँ बोला दूंगा, छह बार लौटने हैं भाई, डंक नहीं धाई बापू। का कही? तुम्हारी ठटरी गाड़ी तो हम ठीक करवा ले, तुम्हारे बाप के हाड़ मैच के, ठीक है? जो भूतनी को साजो नहीं है, नास को मिटा दो। मैं धै दऊं, ठीक है, गत को दो। देखो तो जो ढोर होते खड़ो खड़ो देख रहा है। मान ना रे, ते मारा तात का हाथ, हाथ ना उठा। उने मोए गाल पे ही धै दो भैया। तै भी कम मुँह चला। मों तो मों चले हो, एन चल रहे हो, औरत का चले, तुमने हमारी गाड़ी का मिटा दी, हमारे मायके की इतनी प्राणन से प्यारी तो हमारी गाड़ी हती थी। एन मिटाई जा, का कर ले, अबे तो गाड़ी मिटाई, अब की तो मिटा दो। तै चुप हो जा रे, एक ना एक चुप हो जाओ, सब शांत भई जात। मैं तो कहत भगवान जो भुंटिया है भुन जावे। जो ही पथरा उठा के भोजी है, सो मार हो, मों में थल लिया तो। बस रे बस, तोरी नोई लुगाई, मोरी या, 24 घंटा मारवे मारवे की धमकी देत रहा, तो कम मों चलाए करे तै भी। और बाई they कि तो मों चलाओ भैया। तो ऊकी तो आदत है, तो पतो नहीं है का। और बहू तै ये समझाओ करे तना मना, कम मों चलावे जो। और बा मों चला सो। ऊकी तो जैसे तो पतो है कि आदत है मों चलावे की, वो लुगाइयन की तो खास कर होता है ये। तो भैया देखते हैं दबो रहे, लेकिन मैं सो ना दबो, देख मैं बताऊँ तो यार, मैं तो एक आध दिन धाय दूँ। मैं भी रे दबो नहीं हूँ, मैं तो काला में काहे घर में लड़ाई ना हो। जब तो पनपत नहीं है। दोस्तों, हम हैं आपकी मिस प्रिया बुंदेली। दोस्तों, आप हजे वीडियो कैसी लगी बताइयो कमेंट में, और ऐसी ना भग जाइयो वीडियो हाँ लाइक और चैनल हाँ सब्सक्राइब करे के जाइयो, और वीडियो में कौन सो पार्ट अच्छो लगो जो ही बताइयो कमेंट में।